जोहार, नमस्कार। नागपुरी गोइड चैनल में आपने मन का स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी युगेश कुमार महतो। आपने मन कैसा नहीं, हमके लागल आपने मन कुशल मंगल हो। तो चलू, आज एगो सवाल लेके आविला और ये सवाल है, नागपुरी गीत मन के देख के नागपुरी भाषा के गीतों की रानी कौन विद्वान माइन है? कि नागपुरी भाषा में आपने मन जाने ना कि हजारों साल से नागपुरी लोकगीत कर परंपरा चलते आए है, जो पीढ़ी दर पीढ़ी चलते आवत है, जेकर रचनाकार अज्ञात हो ना और हर बरन कर गीत मन उकर में देखे के लिए मिले। संगे संग नागपुरी गीत मन में शिष्ट गीत कर भी प्रभाव बहुत जबरदस्त रही है। यहाँ कर हर आदमी मन कवि रहें, गीतकार रहें, एखनो हैं और लिखे ना, गावे ना और संगे संगे अपन रचना के संजोए के भी राइख हैं। तो यह नागपुरी कर खास विशेषता है। और नागपुरी का जो शिष्ट साहित्य है, 1626 जे कार्यकाल है, 1626 से 1668, रघुनाथ निरुपति, नागवंशी राज परिवार कर 50वें राजा, उनकर बेरा से लिखित साहित्य भेटायल, जे नागपुरी कर प्रथम कवि हैं। लगभग 400 साल का इतिहास है। ओकर बाद बहुत सारा कवि मन होना है, जेकर में बड़ बड़ नाम है, हनुमान सिंह, बरजूराम, इस तरह कर बहुत सारा नाम है। जयगोविंद मिश्र हैं, घासीराम महली हैं और भी बहुत सारा रचनाकार मन होले और एखन तक चलते आवत है। और यह कड़ी में नागपुरी गीत मनकर जब रिसर्च हुए के लागल तो नागपुरी गीत मनकर जो प्रभाव है से के देख के एक विद्वान है जो कहे ना कि नागपुरी जो है, नागपुरी भाषा जो है, सब गीत मनकर रानी हके, रानी है। कैसे है? तो अब के है, वो अपन लेख में लिखे ना और वो लेख लिख रहे हैं, नागपुरी भाषा और साहित्य, नागपुरी भाषा और साहित्य। अगर हिंदी में कहब तो नागपुरी भाषा और साहित्य। तो ई केसरी कुमार सिंह लिख रहे हैं और एकर सही जवाब हुई केसरी कुमार सिंह। और केसरी कुमार सिंह नागपुरी कर गीत मन के देख के वो कह रहे हैं कि नागपुरी गीतों की रानी है। तो और आपने मन जाने ने कि डॉक्टर बीपी केसरी नागपुरी भाषा के बांसुरी कर भाषा कही है। डॉक्टर बीपी केसरी बांसुरी कर भाषा कही है, चूँकि बहुत मिठास है भाषा में। डॉक्टर गिरधारी राम गंझू जी हैं, ये नागपुरी भाषा के मांदर कर बोली कही है। आपने मन जाने ना कि मांदर कर बोली, मांदर जैसन मीठा लागे उसन हमरे कर भाषा भी नागपुरी भाषा मांदर कर बोली है। तो इस सवाल जो है कि नागपुरी गीत मन के देख के गीतों की रानी के कही हैं, तो प्रोफेसर केसरी कुमार सिंह, जे हिंदी विभाग, रांची विश्वविद्यालय में रहे और मगध क्षेत्र कर वो विद्वान कह सके आदमी रहे, लेकिन रांची में रहत रहे, हिंदी कर शिक्षक रहे। नागपुरी गीत मन कर रिसर्च कर लें, देख लें और इनकर नागपुरी भाषा और साहित्य पर एक निबंध 1958-59 में आए रहे, सेकरे में चर्चा कर रहे, नागपुरी गीतों की रानी है। तो आपने उनके वीडियो कैसा लगला, जरूर कमेंट करके बताओ। जोहार, नमस्कार, जय हिंद।